पिंकी बेटा। हाँ पिताजी, के कहो थे? अरे कहूँ तो के था बेटा, वो छोरे की रोटी राटी बना दिया करे, और तो वो काम करे ले है घर का। मेरे पै ना बणै थारी रोटी राटी, अपनी बनाओ और खाओ, ठीक है? मेरे बस की कोनी है यो काम करने। तो बेटा सारा काम तो करे ले है लगभग, बस रोटी रोटी आला ही काम है। तो रोटी भी बना लेगा फिर अपना आपे। सुणे के? आजा तू बैठ जा पीछे और मैं चलाऊंगा। मैं कोन बैठूं पाछे। क्यों, के बात है? तू पाछे बैठ, मैं चलाऊंगी बाइक। हम बा, तू चलाओगी बाइक, गाम राम के सोचेगा, हम बहू बाइक चलाओ और आप पीछे बैठे हैं। कौन सा गाम राम? पागल हो रहा है के तू, दुनिया चांद पर जा लिया, तू गाम राम की सोचण लाग रहा है इतने ही। मेरी बात सुन, गाम राम में ये काम नहीं चाल्या करे, ये होया करे शहरां में बाइक चलाना, लांडी कुर्ती पहरना, ये होया करे शहरां का। गाम राम का तो ऐसा सिटी में छोटी सी बात पा जा ना, तो उसकी रेल बना दे है, ठीक है। और उड़ै गाम राम में बेइज्जती वाला सांग हो जाए, तो एक काम कर, तू पीछे बैठ ले, मैं चला लूंगा बाइक। आ देख, बाइक पे तो बैठूं हूँ मैं, और तेरे गाम में जाके घूंघट कोनी करूँ मैं, कदे कहवै ओड़ै घूंघट काढ। तो कोई बात कोनी, चाल तो सही गाम में। ठीक सै, चल। हाँ, ठीक है, तो चल फिर आ जा। आजा। आजा बैठ। कौन है भाई? बहू थारी बाबू। बहू सै, के कर रहा है, किस बड़ के कहानी रच राखी है, के कर रहे हो? बहू सै, बहू सै। ब्याह करके लेके आया हूँ बाबू। अरे ब्याह करके किमे म्हारे ते बताई नहीं, किमे कोई जिक्रा नहीं। तो इसमें बताने क्या होती, बात तो इसी होगी थी, मतलब ब्याह करना पड़ गया। अरे तो बहू है तो इसने तो नू देखना चाहिए भाई, पल्ला दल्ला किमे थोड़ा बहुत, किमे तो देखे, बेरा पाटे थोड़ा कि भाई किस हिसाब का के वो है। क्या पिताजी, आप भी कौन से जमाने की बात उठा रहे हो? आज के टाइम पे अल्ला पल्ला कौन करता है? मैं नहीं करूंगी ये घूंघट वूंघट, मैं तो ऐसे ही रहूंगी। देखो अब आप क्या करना है क्या नहीं। बेटा, यो गाम राम सै, अर गाम राम में म्हारी भी इज्जत सै। उरे तो बेटा बिना अल्ला पल्ला करे चाल्या कोन जा, नहीं तो मन्ने नहीं टिकण देंगे गाम राम में। बाबू, आज के टाइम पर कौन अल्ला पल्ला करे? छोड़ ना गाम राम की, कोई गाम राम कोनी, सारे में स्वाद लेनी है। भाई, तन्ने तो कह दिया बात है, अर गाम राम में मेरी भी इज्जत सै। मन्ने गाम आंदी जांदी के के कहवैगा, मन्ने सुननी पड़ेगी, ताने मन्ने सहने पड़ेंगे। पर देख, ठीक सै बेटा, तन्ने किमे कर दिया, वो कर दिया, करो आराम, और भाई खाओ पियो कमाओ, देखांगे किमे जो होगी भाई। बाबू। हाँ भाई। इब तो भाभी भी आ गई, इब तो घर भी सुधर जाएगा और मेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। अरे ठीक सै, मैं तो या बात भी मान लूंगा, पर मन्ने लागे कोनी अक इनका घर सुधर जाएगा कि बिगड़ेगा। बाकी भाई ठीक सै, देख लें के बने है के नहीं। इसी बात ना बाबू, भाई अपने खेती ने संभाल लेगा, भाभी घर ने संभाल लेगी, और मैं अपनी पढ़ाई पर सही ढाल ध्यान दे पाऊंगा इब, और ध्यान दे लूँ, कर लूंगा काम। ठीक सै तो भाई, जिस तरह करो उस तरह कर रहे हो। मैं भी एक बार गाम में जा आऊँ। ठीक सै बाबू। गाम में चक्कर मार आऊँ मैं भी एक बार। हाँ। राम राम ताऊ। राम राम भाई। क्यूकर ढीला मुंह छोड़ रहा है? भाई ढीला के, बस न्यू ही, जाके आऊँ था गाम में। मन्ने तो न्यू सुनी है तेरे छोरा ने ब्याह कर लिया। हाँ भाई, कर तो लिया भाई। के बात? म्हाळा न करया जब तो बड़ी बड़ी बात मारे था, इब के होया? इब ते आळा न करया जब ना दिखी। अरे भाई, ये तो बालक आजकल के तन्ने बेरा है गाभरू सैं भाई, पहलड़ा टाइम कोन रह रहा। म्हारे टाइम में तो भाई बहुत लिहाज शर्म होया करदी। अरे भाई, नया टाइम आ रहा है, नया जमाना आ रहा है, कर लिया तो के बात होगी? बोले न के शिक्षा दी है, या शिक्षा दी तेरे माँ बाप ने, इब तन्ने किसी शिक्षा दी तेरी औलाद ताई? अरे भाई, हो जा है, कोई बात कोनी, बालक कोई कोई खोटा लिकड़्या, उसमें माँ बाप का के दोष है? हाँ, दुनियादारी का यो रह गया, तो दूसरा का हो जा तो औलाद खराब, और खुद का हो जा तो भाई हो जाया करे। भाई, तू मन्ने उलाहने देण खातर बोल्या था कि भाई राजी सलामत। उलाहने देण खातर कोन ताऊ, किस्से में बीत सके है, लेकिन मैं तो या कहूँ, दूसरा ऊपर आंगली ठाणे ते पहले सोचनी चाहिए, आंगली खुद कान भी उठ सके है। भाई, कोई बात ना, नए बालक सै, नया खून सै, कोई ना। हाँ, इब तो क्या होएगा, नया खून, नई औलाद। ठीक सै भाई। ठीक सै ताऊ। कई देर हो गई बाबू भीतर बैठे बैठे, एक बार रोटी दे दो, मन्ने फिर कॉलेज में जाणा है। भाभी। उठ ले ना, और रोटी सब्जी बना दे भाई, मन्ने भी कॉलेज में जाना है। रोटी सब्जी? मेरे बस की ना है थारे रोटी सब्जी बनानी, ठीक सै? तो कौन बनावेगा? खुदे बना ले और खुदे खा ले, ठीक सै? और गेल गेल तेरे बाबू की बना लिए दो रोटी, और कदे मेरी बाट देखे अड़ै। मैं किते कोन बनाऊं रोटी राटी। ठीक सै तो भाभी, तू ना बनाओगी तो मैं खुदे बना के खा लूंगा। ठीक सै जी, खा ले। बाबू कहे तो सही था, पार तो कोनी बसावे भाभी, इब आपां ने ही करना पड़ेगा सारा काम। ले भाई, घर तो लवा कर लिया, बाकी गाम राम में यार जाण का धर्म तो कोनी रह रह्या। गाम राम सही कह रह्या, गाम राम में जाण का धर्म कोनी भाई। जिसका जी करे वो किम्मे कह दे। ए पिंकी बेटा। हाँ बाबू, के कह था? अरे कहूँ तो के था, अरे तू रे के करे है, कॉलेज में कोनी गया के? बाबू, घर का काम होगा, जब तो जाऊंगा कॉलेज में। घर का काम? और तेरी भाभी कोनी उरे? भाभी तो नू बोली, अपना करो और खाओ। ले बाबू की कोई दिए, मैं तो करूँ थारे काम, नौकर ना लागी थारी। अच्छा रे बेटा, या भी बात होगी। या तो मन्ने कही थी कि घर कोनी बसाऊं ये। ठीक सै तो बेटा, तू तैयार होके और कॉलेज में चला जा, मैं कर लूँगा बात उस पर। यो तो बेरा ए था भाई। माँ बाप तो ऊपर का होके ब्याह करेंगे तो नू ही बनेगी। ऊपर तो भाई, आप पढ़ी लिखी बहू, मॉडर्न बहू, घर का काम क्यों करेगी भाई यार? चलो, एक बार बहू तै और बूझ ल्यूँ भाई। पिंकी बेटा। हाँ पिताजी, के कहो थे? अरे कहूँ तो के था बेटा, वो छोरे की रोटी राटी बना दिया करे, और तो वो काम करे ले है घर का। मेरे पे ना बना थारी रोटी राटी, अपनी बनाओ और खाओ, ठीक है? मेरे बस की कोनी है यो काम करने। तो बेटा सारा काम तो करे ले है लगभग, बस रोटी रोटी आला ही काम है। तो रोटी भी बना लेगा फिर अपना आपे। न्यू था बेटा, उसकी रोटी राटी बना दे ना तो उसकी पढ़ाई ना खुंडे। पढ़न ने के वा डीसी लागेगा, करनी तो उसने खेती ए सै, खेती क्यों नहीं कर लेंदा वा? उसका भाई भी तो सब दिन लागा रहा खेत में डांगरां की ढाल। ठीक सै बेटा, तम जिस तरह करो उस तरह कर लो। ये और समझाना आया था मन्ने, दोनों बाबू बेटे ने लहू पी लिए। आण दे उस देवर ने, उसने मैं बताऊंगी आंदे सार। देख भगवान, या के बन गई, कदे सपना में नहीं सोची थी ना, वा सुननी पड़गी। चलो, माया तेरी, शाम ने छोरा आवेगा, छोरे तै बात करूंगा। आ गया बेटा। हाँ। के बात बाबू, किस तरह को कर रहे है? भाई, किस तरह के? आज वो छोरे ने सारा घर का काम धंधा भी कर लिया था और उसने कॉलेज में जाना था। हाँ। वो भाई किमे तेरले बालकां ताई कही होगी उसने रोटी टुक ही बनाने की। वो भाई बालक तो गए नाइट। रोटी टुक्का तो करण तो लाग रही बाबू। भाई मन्ने नहीं बेरा भाई, मैं आया ने, जो तो छोरा लिकड़ के आया भीतर तै, न्यू बोल्या बाबू रोटी राटी बना ल्यूं फिर जाऊंगा कॉलेज में। अच्छा। म्हारे वो बालक रहे भाई, पिंकी ने कह दे, बोल्या भाई, वो तो फिर न्यू बोल्या बाबू, पिंकी तो आप न्यू बोली कि बाबू की भी बना दिए और मेरी भी बना दिए, थारी भी बना लो। इसी तो कोई बात नहीं है बाबू। भाई देख लिए, बूझ लिए भाई बालकां ने, मेरे तो घणी ही। के पूछूं, बता, मैं के के पूछूं, किसका दो के के पूछ दो हंड है, तड़के लिकड़ूं, सांझ ने बड़ूं। आण दे फिर मैं तम बोलण लाग जाओ। भाई। न्यू है, न्यू है, न्यू है। आपने तो मैं कति बीच में घेर के छोड़ दिया। ठीक सै भाई, तो याए सुणनी रह रही थी। बालकां तै कही, वे भी न्यू बोले भाई, मन्ने बात करी है, मन्ने न्यू बोले अपनी बनाओ और खाओ। ठीक सै, मैं पूछूंगा। ये तुम हैं? मैं तो सांझ नै बोलूं, सांझ नै बर्दी तारो, फिर ये चालू हो जाए। भाई, तू ही ना मॉडर्न बहू ल्याया था। कोई ना, मैं बात करूंगा उससे। बूझ ले भाई। ठीक सै तो। अरे, के बण रह्या तू? के करवा के मानेगा? इस ढूंढ नै बसण देगा के नहीं? बाबू नै के सिखावै तू? मन्ने के कर दिया? कर दिया के? साबत दिन तो काम करूँ और ऊपर तै नू कह काम कोनी कर दी है। काम तो मैं करण रह्या था। मैं काम कोनी कर दी के? तेरे इसे मारूंगी थप्पड़, जमी मानदा ही कोनी है। के था रे यो? कुछ ना भाई। तू यो न्यू के चाल रह्या था थारा दोनों का? के था कि मैं कोनी। थप्पड़ क्यां तै मारे फिर इसने? ना बेरा। हैं? अच्छा, थप्पड़ मार दी, तेरै बेरा भी कोनी? के बात है? मार दिया मैंने थप्पड़। अरे, मैंने देख्या थप्पड़ मारा तो ना, इसका मतलब बाबू सही बोला था। के कहा था बाबू? बाबू ने सही कही है कि बहू मानै कोनी, काम कोनी करे, अर छोरा गेली काम करे। बाबू बेटा नै मेरा जीणा हराम कर रखा है जमा, कदे जीणा कोनी, मेरी बात सुन, आज तो इसकै हमने हाथ कोनी लगाया और तन्ने आण दी इसकै थप्पड़ मार दिया। तन्ने 2 दिन होया कोनी, मैं तो तेरे पर ब्याह करवाया था कि ले म्हारा घर नै बसाओगी, हैं, तन्ने तो कति 2 दिन में तो सब किमे इन्ने तूने कर दिया। इसकै आज तै हमने हाथ कोनी लगाया, तन्ने आण दी इसकै दो टेढ़े भी दिया है। बसा ले तेरा ढूंढ नै, मैं तो चाली ले। चाल, चाल, इसी बहू की मन्ने भी जरूरत कोनी। और चाल, तन्ने मैं छोड़ के आऊंगा गेट ताईं। आजा, चल आजा। सुन, बात तो सुन ले मेरी। ना, बात सुन रखी है। अच्छी बात कर, मैंने उसकी बात का भाई यकीन हो गया के? अरे उसकी बात तो कोनी, मैंने मेरी आंखें तै देखी है। चल तू बाहर निकल, चल, चल, चल निकल बाहर, चल। रुक, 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 रुक। ठीक सै ना? बात क्या होती है? आज इस छोरा कै थप्पड़ मारा छोटा भाई कै, आज तै आपने हाथ कोनी लगाया, इन्ने थप्पड़ मारे तो जाके तेरे भी सामी बोली, अर न्यू कह मैं तुम्हारे घर ना जाऊंगी, बोल जा फिर, बोल यार आपड़ी। ये तो बेटा अच्छी बात कोनी है तो। देख बाबू, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे, ठीक है? अर देख, सारा घर का काम करूंगी, रोटी टुकड़ा भी करूंगी और छोटे बड़े की इज्जत भी करूंगी। अर देख, उल्टे जवाब कोनी दूं। ठीक सै बेटा, बालकां नै तो यो काम पहले कर ले रे। बालकां नै गलती मान ली। ना मैं तन्ने घर तै बाहर ना काढूं रे, ना तन्ने इसकै थप्पड़ मारना पड़े रे। अरे तो ठीक सै, मैं तो गलती मान ली, गाम में तमाशा ना दिखाओ, गाल में नहीं। चल, ले भीतर ने। ठीक सै ना? ठीक है भाई, चल भाई, चल बेटा। ठीक सै देवर, तू भी मन्ने माफ कर दे, मेरे तै गलती होगी, तेरे थप्पड़ मारे। ठीक है बाबू। ठीक सै भाई, तम कर लो काम, कर लो, कोई नहीं, हो जाया कर घर मन में। राम राम भाई दोस्तों, मैं आपका लाडला संजय चौहान, देसी छोरा फिल्म्स। और भाई, ये भाई बताऊंगे आपने किस भाई, मैं आपका हरियाणवी कलाकार संदीप खन्ना होए, तो साथ में भाई अपना कैमरामैन एडिटर संदीप कासनिया, और भाई अपना या नई मॉडल है पिंकी सात रोड कैंट, और यो भाई सागर चौहान। भाई बहुत बढ़िया आपने वीडियो बनाई है, सारा भाई कमेंट करके जरूर बताया करो भाई, तमने किसी की लागी। लाइक और सब्सक्राइब जरूर कर दियो। और भाई यो आपने वीडियो बनाई है मॉडर्न बहू की, भाई इससे यह शिक्षा दी जा है कि भाई माँ बाप की बात मान के तो भाई ब्याह करया करो। अरे भाई, नू देख्या करो भाई, कितनी पढ़ी लिखी है, तम कितने पढ़े लिखे हो। भाई, बड़े स्याणे की बात मानो, या नौबत नहीं आओगी आगे। और ज्यादा पढ़ी लिखी बहू ल्याओगे ना, तो भाई नुए बनेगी भाई हरेक घर का में, ठीक सै। तो भाई अपना उस हिसाब से ल्याया करो भाई, जिस हिसाब से अपने घर में काम कर सके, काम ना चला सके। बता दे भाई, किम तू भी। और भाई, वीडियो ने ज्यादा ज्यादा शेयर करया करो, अपना तो यो ही कहना है भाई। और भाई, लाइक करियो, कमेंट करियो और शेयर करो भाई। कमेंट करके जरूर बताया करो भाई, किसी एक्टिंग है किसी भाई की, और सारे भाई नू है भाई, सहयोग दो भाई और सपोर्ट करो भाई देसी छोरा फिल्म्स ने भाई।